कारी कारी नैना, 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 कारी कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे। आँखी के वो तोर कजरा, आँखी म काजर अंजाए तेनो का काम के, माथा म बिंदिया सजाए उहू का काम के, नइ मिले जिंदगी म दोबारा मौका। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकत हो अभी मोर साथ कोन हे, नव युवक सिंगर लहरी दीवाना जी हे, जो कोई परिचय के मोहताज नहीं है। आज पूरा छत्तीसगढ़ी लोकगीत में पूरी तरीका से लहरी दीवाना के नाम है। एक समय ऐसे भी रहिस हे जब लहरी दीवाना के अगेंस्ट बहुत सारा सिंगर मन भी खड़ा हो गए, एकर गाना लेके बहुत ज़्यादा विरोध भी होत रहिस हे, लेकिन लगन और मेहनत के साथ काम करिस। आज छत्तीसगढ़ के फेमस सिंगर में इखर नाम आथे और बहुत सारा इखर मन के गाना है जो मिलियन क्रम में शामिल हो गए। तो इखर मन के गीत संगीत के सफर के बारे में हम प्रीवियस वीडियो में भी बात कर चुके हैं, लेकिन आज मतलब एकर चुनौती के बारे में बात करबो। नव युवक सिंगर है, 20, 22, 23 साल चलत है, लेकिन आज ओ मुकाम में पहुंच चुके हैं जेन मुकाम में आज के युवा सिंगर मन ला फिर या यूं कहें कि आज के जो भी सिंगर आथे, ओमन ला पहुंचना बहुत ही मुश्किल हो चुके हैं। तो इखर मन के सिंगिंग करियर के बारे में बात करबो न, अउ जानबो न कि का का चुनौती आइस सिंगिंग में आइस हे। तो चल, अरे भाई, बहुत बहुत स्वागत हमर चैनल में। धन्यवाद भैया, जय जोहार। जतेक मोर गीत के सुनैया देखैया सबो संगवारी मन ला मोर सादर प्रणाम। चल, अरे भाई, हम आप मन से शुरुआत इस सफर के बारे में बात करना चाहबो, जब अपन के मेन गाना रिलीज हो रहिस सतनामी डोकरा, कितना डिफिकल्ट रहिस हे आप मन के दौर, बताओ। बहुत ज़्यादा परेशानी रहिस हे भैया, लेकिन अब जो भी हो गए हे, पब्लिक तो हमेशा आशीर्वाद देबे करत हे। अच्छा। बस यही आशा है, देते रही हमेशा। भाई, आप मन के बहुत सारे ऐसे गाना है, कौन कौन सा गाना है जिन बहुत ज़्यादा वायरल भी होत हे, आप मन बतावा। मोर गाना तो बहुत सारा है। मोला रोज करे तै झगरा, ऐसे करके गाना आ रहिस हे, जेन काफ़ी वायरल होइस छत्तीसगढ़ इंस्टाग्राम में। अउ दूसरा गाना आइस आघू सतनामी पाछू सतनामी करके, मैं और मोर साथ में बड़े भैया श्याम कुटेलिया जी गाए हे। अच्छा, हाँ, हाँ। काफ़ी वायरल होइस वो भी इंस्टाग्राम में। अभी वर्तमान में एक ठो गाना काफ़ी वायरल होवत हवय इंस्टाग्राम में, कोरबा फिदा हे करके। अच्छा। ओमा काफ़ी पब्लिक के मया दुलार आशीर्वाद मिलत हे। अच्छा, कोरबा फिदा के थोड़ा सफर ला बतावा, काबर 3-4 मिलियन भी पहुंच चुके हैं, बहुत पसंद करत हैं आज के युवा सिंगर में। कैसे टाइप में रिकॉर्डिंग है, कब, कैसे ऑफर आइस राजश्री इतना बड़ म्यूजिक स्टूडियो में? अब वो तो स्टूडियो वाले के दया दृष्टि है, है ना? हाँ, हाँ। जोन अतेक बड़े स्टूडियो में मोला काम दिस बड़े भैया अरविंद कुर्रे जी हा। अच्छा, का सोचे रहे गाना इतना ज़्यादा सुपर डुपर हिट हो सकत है? मैं तो सोचे नहीं रहे हूँ भैया, वो तो सब पब्लिक के आशीर्वाद है। अच्छा, जब आप मन गाना रिकॉर्डिंग करवाए जात हो या फिर रिकॉर्डिंग करत हो या फिर देखत हो, तो का आप मन सोचता कि गाना सुपर हिट हो सकत है, नहीं हो सकत है, जैसे कुछ गैस करत हो कि? करथन ना भैया। तो का लगथे मतलब? हर गाना रिकॉर्डिंग करे से पहले सोचथन कि ये गाना चल जतीच। हाँ, हाँ। हाँ, अब चलना रहिथे तेन ह चलथे भैया। अच्छा, कोरबा फिदा ल जब आप मन देखे हो तो का शुरू मन में का आइस आप मन के विचार? वो स्टूडियो वाले भैया ह चलही करके 100% मोला विश्वास दीच। अच्छा। हाँ, जोन हमारे स्टूडियो राजश्री म्यूजिक के निर्माता है अरविंद कुर्रे बड़े भैया, वो ह मोला विश्वास दिलाइच। मैं तो ये गाना ह शायद चलही भैया, ऐसे करके बोल दे रहे। अच्छा, आप मतलब विश्वास नहीं, इसे नहीं चलाई सके के? हाँ। लेकिन शुरुआत में कैसे रहिस वो गाना, मतलब शुरू में डाली त कितना चले रहिस हे? एक दिन में करीबन 85,000 के आसपास व्यू गे रहिस हे ओखर। धीरे धीरे करके फिर। हाँ, जब इंस्टाग्राम में ओखर ऑडियो कंटेंट डलिस ना, त दो ही दिन में 2,25,000 के आसपास चले रहिस हे। लेकिन आप मन के आवाज में सुनना चाहबो। बिल्कुल, बिल्कुल। कारी कारी नैना, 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 कारी कारी नैना म बोतल के नशा हे, तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे, तोर बर मयारू पूरा कोरबा फिदा हे। बिल्लो रानी सुन तोरे ठुमका कमाल, गोरी गोरी गाल चुलबुली हे चाल, गोरी गोरी गाल चुलबुली हे चाल। देखे के तोरे अंगूरी जवानी, सब कहिथे करबो तोर से लव वो। छुट्टी के दिन मा फुरसत मा तोला बनाए हवय रब वो। लाली लाली होठ मा, होठ मा, होठ मा, लाली लाली होठ मा तोर गजब के मजा हे। तोर बर दीवानी पूरा कोरबा फिदा हे, तोर बर मयारू पूरा कोरबा फिदा हे। बहुत बढ़िया भैया। जब ये गाना ला आप मन रिकॉर्डिंग करे तो कितना दिन में रिकॉर्डिंग हो रहिस हे, तैयारी कितना में हो रहिस हे? 2 दिन में हो गे रहिस भैया, एक दिन ट्रैक बनिस, दूसरा दिन में वॉइस करेंव, ओकर बाद फिर वीडियो एडिटिंग होइस, फिर यूट्यूब म रिलीज होइस। अच्छा, धीरे धीरे आप मन के बहुत सारा ऐसे गाना आए हे, बहुत ज़्यादा वायरल भी होवत हे। अगर हम बात करे जाए तो रिसेंटली आप मन के कोई गाना जैसे आवत हे? अभी आने वाला पेशकश पंथी गीत आही भैया राजश्री म्यूजिक में। अच्छा, रिकॉर्डिंग हो गए? रिकॉर्डिंग तो अभी नहीं हो पाए हे, लेकिन चलत हे बात बात। हाँ, बात बात चलत हे। अच्छा, आप मन के लाइव प्रोग्राम कहाँ कहाँ ए दरी देखे ल मिलही आप मन के चाहने वाला श्रोता मन ला? मोर नाइट प्रोग्राम 18 दिसंबर को सुरहोली में हे। कहाँ सुरहोली में? कुहेरा में, नया रायपुर के पास। ओकर बाद 20 तारीख के सुरहोली में हे। अच्छा। बेरला के पास। बेरला के पास, मतलब नया रायपुर के आसपास। हाँ, चार पांच कार्यक्रम अभी से बुक हो गए? हाँ, बुक हो गए। अच्छा, चुनाव प्रचार में भी आप मन रहिस का, चुनाव प्रचार? नहीं, चुनाव प्रचार में नहीं कर पाए हंव भैया। अच्छा, ऑफर आए रहिस होही लेकिन? ऑफर आए रहिस बिल्कुल, लेकिन का हे, पोसाइस नहीं ना। अच्छा, जितना मतलब मिलथे उतना करथन, ऐसे कह सकत हन। अच्छा, तो लहरी दीवाना जी से हम बात करत हन एकर सिंगिंग सफर के बारे में। अच्छा भाई, का का मुश्किल आइस हे सिंगिंग करे हो, तेखर बारे में कुछ बताना चाहत हव, शुरुआत दौर कैसे रहिस आप मन के? शुरुआत दौर बहुत ज़्यादा गरीबी रहिस भैया। अब फेमस होए के बाद कितना बदलाव आ गया आप मन के जिंदगी में? अब उतना ज़्यादा बदलाव तो नहीं आया भैया, लेकिन पहली से कुछ ठीक है। हाँ। अच्छा, चलत जिंदगी जैसे भी ऐसे। हाँ, जो भी चलत हे। सुने हैं शादी उदी करा रहे के? कैसे? शादी हो गए है, हाँ। कब के हो गए? करीबन 2-3 महीना हो गए। अच्छा, बारात उरात नहीं लगिस यार? लव मैरिज का? ओकर कहानी लंबा है भैया। अच्छा, लव मैरिज रहिस हे? हाँ, लव मैरिज। भाई शादी कर लिस, एखर वजह से बारात उरात नहीं लगाते हैं ना। चलो ठीक है, कोई बात नहीं, छट्ठी उट्ठी हो तब जाबन संगवारी हो, है ना भाई? आँखी के कजरा वाले थोड़ा गाना वाना गा देते। आँखी के वो तोर कजरा, बेनी के वो फूल गजरा, कनिहा म पहिने करधनिया, हिल डोल रेंगना तोर, जीव ला ले डारे मोर, माथा म चमके लाली बिंदिया। हिल डोल रेंगना तोर, जीव ला ले डारे मोर, माथा म चमके लाली बिंदिया। आँखी के वो तोर कजरा, बेनी के वो फूल गजरा। बहुत बढ़िया भाई। अच्छा, पंथी आवत हे, ते का पंथी गाना भी फरमाइश रही हमारे, का ठो बजाओ पंथी गाना जो फेमस बहुत ज्यादा है अपन के। अभी मोर नवा पंथी गाना आज रिलीज होइस हे। थोड़ा गुनगुना भाई। मया के बरसा सीजी म्यूजिक यूट्यूब चैनल में हे। अच्छा। तो बिल्कुल जाके देखो संगवारी हो। और गाना ला दू लाइन आप मन के बीच में सुनाना चाहूँ। बहुत बढ़िया। ए गुरु बाबा मोर, ए घासी बाबा मोर, परंव गुरु तोर पैया, परंव बाबा तोर पैया। ए गुरु बाबा मोर, ए घासी बाबा मोर, परंव गुरु तोर पैया, परंव बाबा तोर पैया। गड़ा जोड़ा जैतखाम, अमर होगे तोरे नाम। गड़ा जोड़ा जैतखाम, अमर होगे तोरे नाम। सत्य के रस्ता बतैया, सत्य के रस्ता बतैया। ए गुरु बाबा मोर, ए घासी बाबा मोर, परंव गुरु तोरे पैया, परंव बाबा तोरे पैया। अच्छा, सिंगिंग करना कितना मुश्किल है आपकी नज़र में? अब जेकर पास सरस्वती माँ के विराजमान है, हाँ। जेला कला दे दिस भगवान ह, हाँ, हाँ। ओखर लिए तो कोई बहुत बड़ी बात नहीं है। शुरुआत में कैसे रहिस आप मन के सिंगिंग, जब पहला गाना के रिकॉर्डिंग एक्सपीरियंस कैसे रहिस पहला? पहला एक्सपीरियंस मोर हिचकिचाहट बहुत ज़्यादा रहिस हे पहली। अब पूरा खत्म भी हो गया? हाँ, अब पूरा खत्म हो गए। अच्छा। स्कूल में गावा और ऐसे कई ठो जगह में दूसरा दूसरा के कलाकार के कार्यक्रम में मोला गाए के मौका मिले। वहाँ प्रदर्शन करव, धीरे धीरे धक छूट गए। अच्छा, अब अपन भी कर सकत हस, हाँ, प्रॉब्लम नहीं है। हाँ, अब अपन कार्यक्रम में खुद ध्यान देवा। अच्छा, कितना ठो गाना आप मन की रिकॉर्डिंग हो चुके हैं अभी लगभग? लगभग मोर 40 ठो के आसपास रिकॉर्डिंग हो गए। अलग-अलग चैनल में आ गए, हाँ। वीडियो ऑडियो मिला के, हाँ। पूरा करके। आप मन के चैनल है ना? हाँ, मोर चैनल है, लेकिन अभी अभी नहीं डाला, तो व्यस्त हवे ऐसे करके। अच्छा लहरे भाई, हम पहली प्रोग्राम के सफर के बारे में जानना चाहबो। पहला प्रोग्राम मोर गांव के पास, सहसपुर गांव है। 10-15 किलोमीटर है मोर गांव से, 10 किलोमीटर। अच्छा। 18 दिसंबर के मोर वहाँ कार्यक्रम रहिस हवय, पहला कार्यक्रम। पब्लिक मन कैसे आ रहिन हे? पब्लिक के भीड़ करीबन ज्यादा तो नहीं रहिस, लेकिन 1000 से, अच्छा, नीचे नहीं रहिस। हाँ। 1000 बहुत बड़ बात है। और अभी के डेट में तो 1000 ह बहुत बड़ी बात है। हाँ, सही बात है। कंपटीशन के में आज के दौर में इंसान मन यूट्यूब में देख लेते हैं, लेकिन 1000 आना बहुत बड़ बात रहिथे, मतलब 1000 आ गे। अच्छा, सतनामी डौका के बाद आप मन के जो एक तरीका से लाइफ चेंज होइस हे, कितना बदलाव आ गइस आप मन के जिंदगी में कहे जाए तो? वो गाना से आप मन ला पहचान मिलिस, नाम मिलिस, और एकदम लहरी दीवाना के नाम भी आगे बढ़ गे। अब बदलाव तो पहली से कुछ ठीक है भैया, कुछ परसेंट। अच्छा। जो पहली ज्यादा रहिस हे, 10-20 परसेंट अभी ठीक हूँ ओखर से, पहली से। भाई, कौन सा गांव रहिथे, तेहू ल बता दे। मोर गांव भरेवा पारा, कबीरधाम जिला पड़थे भैया। अच्छा, कौन सा ब्लॉक? पंडरिया ब्लॉक। पंडरिया ब्लॉक के। लहरी भाई, आप मन के कोई कांटेक्ट नंबर हो, अगर बताना चाहत हो, लाइव प्रोग्राम के लिए भी आवत हो? हाँ, बुकिंग चालू हो गई है संगवारी हो, तो बिल्कुल मया दुलार बनाए रहिहू। और कार्यक्रम के लिए मोर नंबर आप ला डिस्क्रिप्शन में भी मिल जाही, और मैं मुंह में भी बोल देता हूँ, 7879095540, ये मोर पर्सनल नंबर है। एमा प्रोग्राम के लिए बिल्कुल कांटेक्ट कर सकत हव और हमेशा मया दुलार बरसात रहो। अच्छा लहरी भाई, जाते जाते हम एक ठिक आप मन के फेवरेट गाना सुनना चाहबोन, जोन आपके दिल के करीब है बहुत ज्यादा आप मन ला। हाँ, बिल्कुल भैया। आँखी म काजर अंजाए तेनो का काम के, माथा म बिंदिया सजाए उहू का काम के। नइ मिले जिंदगी म दुबारा मौका, बने अस देख ले सतनामी डौका, बने अस देख ले सतनामी डौका, बने अस देख ले सतनामी डौका रे, बने अस देख ले दिल वाला डौका। मोहनी सुरतिया तोर गढ़े भगवान वो, लहरे दीवाना के ले डारे जान वो। एमएस स्टूडियो मा गाए महूँ गाना, तोर पाछू मा चंदा होके रे दीवाना। मुँह मा क्रीम लगाए तेनो का काम के, ब्यूटी पार्लर कराए उहू का काम के। नइ मिले जिंदगी मा दुबारा मौका, बने अस देख ले सतनामी डौका। ऐसे भैया। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो ये तो रही संगवारी हमारे साथ लहरी दीवाना जी, जो कोई परिचय के मोहताज नहीं है। आज कह सकत हा पूरी तरीका से लहरी दीवाना के नाम गावत हे, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सब तरफ एखर मन के गाना वायरल होथे, बहुत अच्छा लगथे। अपन एज के सिंगर कह सकत हा। कतना साल चलत हो भाई आप मन ला? मोला 22 साल चलत भैया। 22 साल के उम्र में मुकाम छुदिस, बहुत अच्छा है भाई। इसने निरंतर मेहनत कर रहा है, यही हम दुआ करथन। संगवारी हो, फिर मिलथन कोनो असने सिंगर और एक्टर के इंटरव्यू लेके, तब तक के आप मन से लेथन अलविदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।